अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां लाइव में तव्हां सां गॾु आहियां। अॼु हिकु नए उनवान सां गॾु ऐं नओं उनवान आहे साॻियो ई कल्ह जेको असां कल्ह अधु ते छॾियो होसीं। अॼु उन्हीअ खे असां मुकमल करे ऐं कुझु जनरल जेके मौज़ू रहियल आहिनि उन्हनि मौज़ूअनि खे मुकमल कंदासीं। सुंदस ख़ालिद अवान, वालेकुम अस्सलाम। मोस्ट वेलकम सुंदस ख़ालिद। क्लास 8 जा कुझु रहियल मज़मून असां उन्हनि ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं उन खां अलावा जेको कल्ह सिन्फ़ुनि ते असां ॻाल्हायोसीं उन सिन्फ़ुनि मां बाक़ी जेके बक़ाया सिन्फ़ूं आहिनि अॼु उन्हनि ते बि असां जेको आहे सो ॻाल्हाईंदासीं त जीअं असांखे ख़बर पइजी सघे त जीअं कहिड़े त सिन्फ़ुनि जी असलियत छा आहे। मुसदस न सोबत न उल्फत मोहब्बत असां में, न का हिक ॿियनि सां मरबत असां में, न का यार जी गर्ज़ संगत असां में, न का पंहिंजे पेरनि ते पंगत असां में बगड़ थो ॾिसे हर कोई हिक ॿियनि खे वझाइण प्यार या वाघो विझनि खे दिलनि में असर या न को डपु थिए थो, न को किन जे वाइज़नि पटांदर हले थो, सबब राह दिल ख्वाह पंहिंजे वेठे थो, वणे से दिल खे जो कम उहो करे थो, ॾिसो हक़ नज़र सां चओ सच छा आहे या वाकई ॻाल्हि आहे की न आहे। मुसदस अहिड़ी सिन्फ़ जंहिंमें 6 सिटूं हूंदियूं आहिनि, पर उन्हनि 6 सिटुनि में जेको आहे काफ़ियो ऐं रदीफ़ कहिड़े रीत अचे असांखे ॾिसणो इहो पवंदो आहे त उहो काफ़ियो ऐं रदीफ़ सही आयल आहिनि या न। ऐं उनजे मुसदस में असां इहे शयुनि खे ॾिसंदासीं त अॼु किथे काफ़ियो आयल आहे ऐं किथे रदीफ़ आयल आहे ऐं कहिड़ी सिट कंहिंसां हम काफ़िया आहे। न सोहबत न उल्फत मोहब्बत असां में, न का हिक ॿियनि सां मरुवत असां में, मोहब्बत मरुवत ठीकु आहे इहो आहे हिते। इन खां पोइ न का यार जी गर्ज़ संगत असां में, संगत न का पंहिंजे पेरनि ते पंगत असां में, ठीकु आहे। इहे मोहब्बत मरुवत संगत पहिरियों 4 सिटूं हम काफ़िया हूंदियूं आहिनि ऐं पोइ जेके हूंदियूं आहिनि उहे अलॻि हूंदियूं आहिनि। इहे मुसदस जी निशानी आहे जेको हुनजी वधीक अचे थी हिन जो सिटार। मुसदस अरबी शाइरी जी सिन्फ़ आहे। मुसदस अरबी लफ़्ज़ जे सता मां वरितल आहे जंहिंजी माना आहे 6। मुसदस शेर जी अहिड़ी सिन्फ़ आहे जंहिंमें 6 सिटूं या 6 मिसराऊं थियनि थियूं। इन में जेकॾहिं पहिरें बंद जूं 6 ई सिटूं हम काफ़िया हुजनि त बि ठीकु, पर जेकर न त बि पहिरियों 4 सिटूं पाण में हम काफ़िया ऐं बाक़ी 2 सिटूं पाण में हम काफ़िया हूंदियूं आहिनि। इहे बुनियादी मां तव्हांखे काल्ह वज़ाहत कई हुयमि त इहे जेका नज़्म आहे उहा बुनियादी तौर ते पहिरियों हर हिकु शेर खे नज़्म चयो वियो, पर पोइ उन्हनि खे अलॻि अलॻि करे उन्हनि खे अलॻि अलॻि नालो ॾिनो वियो। जीअं 6 सिटुनि वारी खे मुसदस, 4 सिटुनि वारी खे रुबाई, 5 सिटुनि वारी खे मखमस, अहिड़े नमूने सां अलॻि अलॻि सिन्फ़ूं जुड़ंदियूं ऐं ठहंदियूं वियूं। मथे सां मिसाल पढ़ियासीं, पहिरियों 4 सिटूं पाण में हम काफ़िया आहियूं, 2 पोयां पाण में अलॻि थिया आहियूं, ठीकु आहे। सिंधी क्लासिक हाणे असां पहिरियों जेके सिन्फ़ूं जेके क्लास 6 ताईं मौजूदु आहिनि मां सिर्फ़ु उन जो ज़िक्र कयो आहे, उन्हनि खां वधीक सिन्फ़ुनि ते मां न ॻाल्हाए वठमि, ठीकु आहे। हाणे असां जेको आहे उहे क्लासिकल शाइरी जूं सिन्फ़ूं जेके आहिनि उन्हनि ते ॻाल्हाईंदासीं, छाकाणि उहे सिन्फ़ियूं बि सिंधी में आहिनि। छाकाणि बेत असां वटि क्लास में 6 में 5 में मौजूदु आहे, 7 8 में बि मौजूदु आहे। उन्हनि बेत खे दोहे खे सोटे खे छा थो चइजे ऐं उनजो फनी घाड़ेटो कहिड़ो आहे उन घाड़ेटे सां अॼु ॻाल्हाईंदासीं, ठीकु आहे। दोहो सिंधी क्लासिकी शाइरी जो सिन्फ़ूं। दोहो दोहो हिंदी लफ़्ज़ दोहा मां निकितल आहे जंहिंजी माना आहे 2 मिसराउनि या सिटुनि वारो बेत। ॾोहीड़ो सिंधी शाइरीअ जी हिकु क़दीम फ़न आहे जंहिं समन ऐं सुमरन जे दौर ते तरक़ी करणु शुरू कई हुई। हिंदी ज़बान में हिन फ़न खे दोहिरो या दोहो चवंदा आहिनि। क्लासिकल दोहे जे हिसाब सां शेख हमाद जमालीअ खे सिंधीअ जो पहिरियों शाइर चयो वेंदो आहे, ठीकु आहे। दोहो माना 2 सिटुनि वारो अहिड़ो शेर जंहिंजे 2 सिटुनि में काफ़ियो आख़िर में ईंदो हुजे, असां उन खे दोहो चवंदा आहियूं।
जेको मथे जम हुयो उहो ही हाणे ॾिसो जूणो मत ऊणो आव तमाची आव सबाजे बाज पे तोसी ठटो राव। ही क्लासिकल सिंधी शायरी जो पहिरियों दोहो मञियो वेंदो आहे। जूणो मत ऊणो आव तमाची आव सबाजे बाज पे तोसी ठटो राव। ठीक है। ही जेके आखिरी तमाची आव ऐं तोसी ठटो राव जेको आहे उहो काफिया आहिनि। आव ऐं राव जेको आहे उहो काफियो आहे जेको ॿिन्ही सिटनि जे आख़िर में अचे थो। सोरठो दोहे वांगुरु सोरठो पिणु क्लासिकी सिंधी ऐं हिंदी शाइरी जे ॿ सिटी सिंफ आहे। दोहे जे पदनि खे फेराए उबतो रखिबो त सोरठो थी पवंदो आहे। इन में ॿ सिटूं थियनि थियूं ऐं हर सिट में ॿ पद थियनि था। काफ़ियो हर सिट जे विच में ईंदो आहे। सिंधी क्लासिकल शाइरी जी सिंफुनि जी इन सोरठे जी दोहे सोरठे ऐं बेत बेत बि सिर्फ़ु ॿिनि सिटुनि वारो उन जी ख़ुसूसियत इहा आहे त उन में हमेशह ॿ सिटूं हूंदियूं आहिनि ऐं ॿ सिटूं पहिरियों जी तरह हिकिड़ो ई बेत हुजे छो न असां उन खे तब्दील करे जेको आहे सो दोहो करे सघूं था, उन खे सोरठो करे सघूं था, उन खे ई बेत करे सघूं था। छाकाणि त दोहे में बि 48 मात्राऊं हूंदियूं आहिनि, सोरठे में बि 48 मात्राऊं हूंदियूं आहिनि ऐं बेत जेको ॿिनि सिटुनि वारो आहे उन में बि 48 मात्राऊं हूंदियूं आहिनि। मात्राऊं माना अखर। ठीकु आहे, 48 अखर हूंदा आहिनि। जेको काफ़ियो हूंदो आहे काफ़िये वारो पद हूंदो आहे उन में 11 मात्राऊं यानी कि 11 अखर ऐं बग़ैर काफ़िये वारे पद में जेको आहे सो 13 अखर या मात्राऊं थींदियूं आहिनि। ठीकु आहे, असां हलूं था अॻिते जंहिंमें लिखियलु आहे जोगीअ जाॻायोसि सुतो होसि निंड में। जेके पीले रंग जा अखर आहिनि इहे काफ़िया आहिनि ऐं ॾिसो त ॿई जेको आहे सो विच में अचनि पिया, ॿिन्ही सिटुनि जे विच में अचनि पिया। जोगीअ जाॻायोसि सुतो होसि निंड में तंहिं पोइ थियोसि संदेही पिरियां बेचरे। जाॻायोसि ऐं थियोसि हिते काफ़िया आहिनि जेके ॿिन्ही सिटुनि जे विच में आया आहिनि ऐं इहो सोरठे जो मिसाल आहे। पेई जा प्रभात सां माक न भायो माण्हू, पेई जा प्रभात सां माक न भायो माण्हूअ रोई चुरी राति ॾिसी ॾुखो ई मूंखे। हाणे ॿिन्ही शेरनि में असां ॾिसो पिया था त जेके काफ़िया आहिनि उहे ॿिन्ही शेरनि में ॿिन्ही सिटुनि में जे विच में अचनि था। जाॻायोसि ऐं थियोसि प्रभात ऐं राति काफ़िया आहिनि जेके विच में अचनि था ऐं असां इन खे सोरठो चवंदा आहियूं। ठीकु आहे, सोरठो अहिड़ी सिर्फ़ जेका ॿिनि सिटुनि ते मुश्तमिल हुजे पर ॿिन्ही सिटुनि जे काफ़ियो विच में ईंदो हुजे। बेत बेत सिंधी शाइरी जी निज ऐं बुनियादी सिंफ आहे। डॉक्टर नबी बख्श खान बलोच ऐं ॿियनि मुहक़िक़नि बेत लफ़्ज़ जो असुलु अरबी लफ़्ज़ बेत ॼाणायो आहे जेको सिंध में अरबनि जे दौर में मुरविज ॿिनि सिटुनि वारो शेर हो। ॿिनि सिटुनि वारे शेर खे उन खां अॻु श्लोक स्वेतर सोरठो या दोहो चयो वेंदो हो। तोणे जो श्लोक ॿिनि सिटुनि खां वधीक ऐं स्वेतर हिकु सिट ते बि मुश्तमिल हूंदो हो पर बेत खे जेको अरबी ॿोली जो लफ़्ज़ आहे उन जी माना आहे घर ऐं असां उनखे सिंधीअ में हाणे चवंदा आहियूं निज। क्लासिकल ॿोलीअ जी क्लासिकल शाइरीअ जी सिंफ आहे बेत जेको शुरूआती ॿिनि सिटुनि में असांखे मिले थो उन खां पोइ उन्हनि में तरक़ी ऐं तरवीज पुण थी आहे। सिंधी ज़बान में बेत दोहे मां उसरियो। दोहे में काफ़ियो ॿिन्ही सिटुनि जे आख़िर में ईंदो आहे जॾहिं त सोरठे में काफ़ियो ॿिन्ही सिटुनि जे विच में ईंदो आहे। वक़्तु गुज़रण सां सिंधी शाइरी में तरक़ी थी, तब्दीलियूं आयूं। दोहे ऐं सोरठे जी मेल सां सिंधी शाइरीअ में बेत सिरजियो वियो। ठीकु आहे, अवाइली बेत बि असांखे ॿिनि सिटुनि जो ई मिले थो। शुरूआती जेके बेत आहिनि उहे असांखे ॿिनि सिटुनि जा ई मिलनि था। उन खां पोइ बेत तरक़ी कई, ॿिनि सिटुनि खां वधीक बि असांखे मिलिया आहिनि। जेतो बेत भायां से आयतूं आहिनि नियो मन लाइन पिरियां संदे पार ॾे। जेतो बेत भायां से आयतूं आहिनि नियो मन लाइन पिरियां संदे पार ॾे। पाणियारी सर बेड़ो जरते पखी जीअं
असां सजण कीअं रहियो आहे रूह में। जेतो बेत भाया से आया तू आहीन नियो मन लाइन पहियां संदे पाड़े कंहिंजो शेर आहे अवां मूंखे ॿुधायो। ऐं पाणियारी सर बेड़ो जरते पखी जीअं असां सजण कीअं रहियो आहे रूह में कंहिंजो शेर आहे अवां ॿुधायो। सूफ़ी ला कूफ़ी को न भांयस केर, सूफ़ी ला कूफ़ी को न भांयस केर, मंझाई मंझ विड़े पधर नाहे पेर, जिते साण सवेर थिए तनी जो वाहियो। हाणे इहो बि बेतो आहे। वालेकुम अस्सलाम शाकिर शबीर नाज़िल अवेल वालेकुम अस्सलाम। ॾिसो हाणे ही टिनि सिटुनि वारो शेर आहे। इन में ॻाढ़े रंग वारा जेके लफ़्ज़ आहिनि से काफ़िया आहिनि जेके ॿिनि सिटुनि जे आख़िर में ऐं टीं सिट यानी उनजे विच में आयो आहे। इन्हीअ खे बेत चइजे थो। सैफुर रहमान कुरैशी चए थो लतीफ़ सरकार जो बेत आहे। मोहम्मद असलम चए थो लतीफ़ सरकार जो बेत आहे। ऐं रोशनी लाल चए थी त शाह जो आहे। ठीकु आहे त पोइ पोयों बेत कहिड़ो हुयो? पाणियारी सर बेड़ो जरते पखी जीअं असां सजण कीअं रहियो आहे रूह में। इहो बेत कंहिंजो आहे इहो ॿुधायो। सूफ़ी लाकूफ़ी कोन भांयस केर, मंझाई मंझ विड़े पधर नाहेस पेर, जिते साण सवेर थिए तने जो वाहियो। ठीकु आहे सम्झ में आई ॻाल्हि त जॾहिं जीअं जीअं तरक़ी थींदी वई जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वियो तीअं तीअं असां ॾिसंदा वियासीं त असांखे उन तरक़ी उन बेत में तरक़ी ऐं तवीज में नज़र आई ऐं सिटुनि में इज़ाफ़ो थींदो वियो। ठीकु आहे इहो टिनि सिटुनि वारो बेतो आहे जेको असांखे साम्हूं पियो आहे। हाणे चइनि सिटुनि वारो आहे। सघन सुधन सूर जी त घायल कीअं घारीनि, सघन मुजाहिद अली खाकी साहब शाह लतीफ़ जो हिकिड़ो बेत आहे। पोयों बेत कंहिंजो आहे उहो ॿुधायो। सघन सुधन सूर जी त घायल कीअं घारीनि, पियल पासो पट तां वढियल न वारीनि, पर जे पुछे प्रीअ खे है हंजूं हारीनि, सजण जे सारीनि से न रोन न चोन कीन। ठीकु आहे इहो हाणे घणनि सिटुनि वारो बेत आहे? चइनि सिटुनि वारो बेत आहे जेको असांखे हिते मिले थो। अवल अलाह अलीम आला आलम जो धणी, अवल अलाह अलीम आला आलम जो धणी, कादर पंहिंजी कुदरत सी काइम आहे क़दीम, वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम, सो सारा है सचो धणी, चई हमद हकीम, करे पाण करीम, जोड़ो जोड़ जहान जी। असां पहिरियों ॿिनि सिटुनि वारो शेर पढ़ी आयासीं, ॿिनि खां पोइ असां टिनि वारो पढ़ी आयासीं, टिनि खां पोइ असां चइनि वारो पढ़ी आयासीं। हाणे असांजे साम्हूं जेको आहे उहो पंजनि सिटुनि वारो शेर आहे। पर हिते हिकिड़ी ॿी ॻाल्हि असां साम्हूं अचणु घुरिजे। अवल अलाह अलीम ही जेको बेत जुड़ियल आहे उहो पहिरियों सिट जेका आहे उहा सोरठे वारी आहे। सोरठा दोहा मेल जे सां हूअ हूंदो आहे दोहा सोरठा मेल सां बेत, पर ही सोरठा दोहा मेल सां बेत ठहियल आहे। माना पहिरीं सिट जे बि विच में ऐं आख़िरी सिट जे बि विच में बाक़ी जेके विच वारियूं सिटूं आहिनि उनजे आख़िर में काफ़ियो आहे। इन करे असां चवंदा आहियूं सोरठा दोहा जे मेल सां काफ़ियो आहे। अलीम काफ़ियो आहे, क़दीम काफ़ियो आहे, रहीम काफ़ियो आहे, हकीम काफ़ियो आहे, करीम काफ़ियो आहे। ठीकु आहे सो सारा है सचो धणी, चई हमद हकीम, करे पाण करीम, जोड़ो जोड़ जहान जी। ही साॻे में जो ॿ सिटूं आहिनि जेके असांजे साम्हूं पई आहिनि। वहदहू ला शरीक लहू जॾहिं चयो जन, वहदहू मोहम्मद असलम चए थो शायदि इहो काज़ी काज़िर जो शेर आहे, न उहो शेर शाह अब्दुल करीम बुलडीअ वारे जो आहे। पाणियारी सर बेड़ो जरते पखी जीअं असां सजण कीअं रहियो आहे रूह में। मोहम्मद असलम इहो बेत जेको आहे उहो शाह अब्दुल करीम बुलडीअ वारे जो आहे। ठीकु आहे वहदहू ला शरीक लहू जॾहिं चयो जन, तन मञियो मोहम्मद कारणी हेजा साण हीअं, तॾहिं मंझां तन अवतड़ के न ओलियो। हाणे इन में जन हीअं ऐं तन जेको आहे उहे काफ़िया आहिनि जेके पहिरीं ॿिनि सिटुनि जे आख़िर में ऐं टीं सिट जे विच में अचे थो। हाणे ही जेको शेर आहे इनखे गौर सां पढ़जो ऐं ॿुधायो त इन में काफ़िया
कहिड़ा आहिनि अवां मूंखे ॿुधाईंदो। जेके जेके काफ़िया हिन में आया आहिनि उहे अवां मूंखे ॾसींदो त कहिड़ा कहिड़ा आहिनि। मोटी मांडराण जे वारे कयाई वार, विॼूं वसण आयूं चोॾस थी चौधार, के उथी हलियूं इस्तंबुल ॾे, के मुड़ियूं मग़रिब पार, के चमकनि चीन ते, के लहनि समर कंदे सार, के रमी वयूं रूम ते, के काबुल के कंधार, के दिल्ली के दखन, के गुड़न मथे गरनार, किन जुंबी जिसर मीर तां ॾिना बेकानीर बकार, कन्ही भुज भिॼायो कन्ही ढठ मथां ही ढार, कन्ही अची उमरकोट तां वसाया वल्हार, साईं सदाई करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम तूं आबाद करी। हाणे मूंखे अवां ॿुधाईंदो ई राबी चए थी त इन्हीअ मां MCQs कीअं ठहंदा। मिसाल जे तौर ते हिन जेको मुंहिंजे साम्हूं हींअर बेत पियो आहे आलम सभु आबाद करे, ठीकु आहे। हाणे इन मां लफ़्ज़ हिकिड़ो खयो वेंदो मांडराण, मांडराण, इन मांडराण जी माना छा आहे इहो मुमकिन आहे, ठीकु आहे। वरी मुड़ियूं, के मुड़ियूं मग़रिब पार, मुड़ियूं लफ़्ज़ जी माना छा आहे फिरियूं वयूं या मुड़ी आयूं। ईअं लहन जी माना छा आहे ज़मीन तां आहे आसमान तां हेठि लहन, या कंहिंजी सार लहण, या जेको आहे सो ॿी माना। अहिड़े नमूने सां इहे सवाल निकिरी सघनि था। ॿिया हिन मां आलम सभु आबाद करी, आलम जी माना छा आहे इहो बि पुछियो सघे थो। मोहम्मद असलम जेको वार चौधार पार सार कंधार गरनार बकार यार गुलहार सुकार जबरदस्त, इहे सभई इन जा जेको आहे सो काफ़िया आहिनि। रोशनाई डाल में जेको आहे सो काफ़िया मोकिलिया आहिनि, जबरदस्त बहितरीन। ईअं बि मुमकिन आहे पुछे थो वञे त इहा बेत ही हिकु शेर साम्हूं ॾेई करे असां खां पुछियो वञे त ही कहिड़ी सिन्फ़ आहे, बेत आहे, नज़्म आहे, गीत आहे या ग़ज़ल आहे, ठीकु आहे। किथां कीअं बि सवाल ठही सघे थो। हाणे इहे असांजूं सिन्फ़ूं हुयूं जिन ते असां ॻाल्हायोसीं, ऐं सिन्फ़ूं मां ॿुधायो अव्हांखे सिर्फ़ु उहे सिन्फ़ूं ते मां उन्हनि सिन्फ़ुनि ते ॻाल्हायो आहे जेके सिन्फ़ूं असांजे पहिरीं खां वठी 9 क्लास ताईं मौजूद आहिनि उन क्लास ताईं। हाणे मां 9 जी ॻाल्हि पियो कंदो वञा, इन जे करे त असां 8 के क़रीब पहुता आहियूं अॼु ख़तम करण ते, इन जे करे असां 9 ते पुॼंदासीं। ऐं सुभाणे खां इंशाअल्लाह 5 जेके लेसन आहिनि 5 ॾींहं उहो असां 5 ई ॾींहं असां 9 क्लास जा पढ़ंदासीं। उन खां पोइ वरी बक़ाया 5 ॾींहं असां रिविज़न कंदासीं ऐं ग्रामर पढ़ंदासीं। त जीअं असांजो हिकिड़ो कोर्स हिकु दफ़ो ॿीहर जेतिरो कुझु पढ़ी आया आहियूं सभु खां सभु ॿीहर वरजाइजी वञे ऐं असांखां का बि शइ रहिजी न वञे, ठीकु आहे। पाकिस्तान जा हवाई अड्डा ऐं बंदरगाह ही क्लास 8 जो सबक़ आहे जंहिंमें असां पढ़ंदासीं पाकिस्तान जा हवाई अड्डा ऐं बंदरगाह। पंहिंजे मुल्क खां ॿियनि मुल्क ॾांहुं सफ़र करण या वापार जे अच वञ लाइ बहरी ऐं हवाई जहाज़नि जी ज़रूरत पवंदी आहे, जंहिं ज़रिए दुनिया सां राब्ते में रही सघिजे थो। मवासिलाती निज़ाम खे हलाइण लाइ हवाई अॾनि ऐं सामूंडी बंदरगाहनि जी ज़रूरत पवंदी आहे। असांजे मुल्क में केतिरा ई हवाई अॾा आहिनि जिन मां जिनाह इंटरनेशनल एयरपोर्ट कराची, अल्लामा इकबाल इंटरनेशनल एयरपोर्ट लाहौर, बेनज़ीर इंटरनेशनल एयरपोर्ट इस्लामाबाद, कोयटा इंटरनेशनल एयरपोर्ट फैसलाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट, मुल्तान इंटरनेशनल एयरपोर्ट, सियालकोट इंटरनेशनल एयरपोर्ट, डेरा गाजी खान इंटरनेशनल एयरपोर्ट, गवादर इंटरनेशनल एयरपोर्ट ऐं शेख ज़ैद इंटरनेशनल एयरपोर्ट रहीम यार खान अहम आहिनि। इन्हनि हवाई अॾनि ते पाकिस्तानी जहाज़नि खां सवाइ दुनिया जे ॿियनि मुल्कनि जा जहाज़ बि अचनि वञनि था। के बार बरदार जहाज़ दुनिया जे ॿियनि मुल्कनि जो तिजारती सामान खणी ईंदा आहिनि, जंहिंमां हिक खे चङो फ़ाइदो हासिल थिए थो, जंहिंमां मुल्क खे चङो फ़ाइदो हासिल थिए थो। जेके शयूं पाकिस्तान में न आहिनि उहे ॿाहिरां घुरायूं वेंदियूं आहिनि। आलमी सयाह
पाकिस्तान जे उतरनि इलाइक़नि मोहनजोदड़ो ऐं हड़प्पा वग़ैरह घुमण लाइ हिते जहाज़नि वसीले अचनि था। अहिड़ी तरह असांजा पाकिस्तानी बि ॿियनि मुल्कनि ॾांहुं सफ़र लाइ हवाई जहाज़नि जी सवारीअ खे अहमियत ॾियनि था, छाकाणि त जहाज़ थोरे वक़्त में मुसाफ़िर खे हिकु शहर खां ॿिए शहर या मुल्क ताईं पहुचाइण में देरि ई नथा कनि। इहो असांखे मालूमात सिर्फ़ु इन करे आहे त ॿार जंहिंखे असां पढ़ाइण वञूं था, छाकाणि हीउ तव्हांजे लाइ त बुनियादी ॼाण आहे, ठीकु आहे, त जीअं इम्तिहान दर में ईंदो त उन मां पुछी सघनि था त पाकिस्तान में कहिड़ा कहिड़ा इंटरनेशनल एयरपोर्ट आहिनि। इहे सभई जेके इंटरनेशनल एयरपोर्ट आहिनि जेके असां वटि पाकिस्तान में मौजूदु आहिनि, ठीकु आहे। त उन खां अलावा इहो बि पुछी सघिजे थो, सवाल करे सघनि था त उहे कॾहिं क़ाइमु थिया, उहे कंहिंजे नालनि ते आहिनि, उहे कहिड़नि शहरनि में आहिनि, उतां कहिड़ियूं फ्लाइटूं हलनि थियूं, इहो त कोन पुछियो वेंदो, पर क़ाइमु कॾहिं थिया इहो मुमकिन आहे सवाल कयो वञे, ठीकु आहे। त असां पंहिंजे ॿारनि खे जॾहिं असां इहा ॼाण ॾींदा आहियूं त उन्हनि खे असां इन जी अहमियत बि ॿुधाईंदा आहियूं त अहमियत कहिड़ी आहे। असांजे मुल्क पाकिस्तान जो बहरी निज़ाम ख़ासि अहमियत रखे थो। कराची पाकिस्तान जो वॾो बंदरगाह आहे। उहो बंदरगाह हिन वक़्त ताईं दुनिया जी तवजह जो मर्कज़ बणियल आहे ऐं सॼे मुल्क जो वापार हितां ई हले थो। इन शहर में कराची इंटरनेशनल कंटेनर टर्मिनल क़ाइमु कयो वियो आहे, जिते ॿियनि मुल्कनि जा कंटेनर बि सामान खणी ईंदा आहिनि। इन खां सवाइ गवादर में बि इंटरनेशनल कंटेनर टर्मिनल क़ाइमु कयो वियो आहे, जितां पाकिस्तान जे पाड़ेसरी मुल्कनि खे वापार जो मौक़ो मिलियो आहे। हिन वक़्तु ग्वादर इंटरनेशनल पोर्ट चीन समेत विच एशिया जे केतिरनि ई मुल्कनि जे ध्यान जो मर्कज़ बणिजी चुको आहे। हिन पोर्ट खे जदीद ऐं ख़ूबसूरत अंदाज़ में ठाहियो वियो आहे। इन खां सवाइ कराचीअ में पोर्ट कासिम बि हिकु अहिड़ो ई बंदरु आहे, जितां वापारी पंहिंजो सामान ॾिसावर लफ़्ज़ जी माना छा आहे इहो मूंखे ॿुधाईंदो। ॾिसावर मोकिलींदा आहिनि। इन सां गॾु सिंध में केटी बंदर ऐं शाह बंदर ते होड़नि वसीले झींगा ऐं मच्छी मारे कराचीअ में मोकिलिया वेंदा आहिनि। बलोचिस्तान में पुस्नी पोर्ट पिणु वापार लाइ बुनियादी हैसियत रखे थो। हिन बंदर ते पिणु मच्छी मारण जो को बंदोबस्त थियल आहे, जितां इहा मच्छी गवादर आंदी वेंदी आहे, जितां पाकिस्तान जे अंदरूनी तोड़े आलमी मंडियुनि ॾांहुं मोकिले नाणो कमायो वेंदो आहे। नाणे खे असां ॿियो छा चवंदा आहियूं इहो असांखे अवां ॿुधाईंदा। हीअ मश्क आहे जेका अव्हांजे साम्हूं आहे। इन मश्क खे करण जे लाइ मां बि लफ़्ज़ लिखां थो, अव्हां बि लफ़्ज़ लिखो ऐं मूंखे ॿुधायो त अॾो जो जमा छा थींदो, राब्तो जो जमा छा थींदो, ठाहियो जो जमा छा थींदो, देरा जो जमा छा थींदो, सवारियूं जो जमा छा थींदो ऐं मंडियूं जो जमा छा थींदो। सॉरी, सवारियों जो वाहिद छा थींदो, देरा जो वाहिद छा थींदो ऐं मंडियूं जो वाहिद छा थींदो। माज़रत मां भुलिजी वियुसि। ईराबी जी हुकुम कयो। मोहम्मद असलम डेसावर ॿिए मुल्क या एक्सपोर्ट। डेसावर माना ॿिए मुल्क ॾांहुं, पंहिंजे मुल्क खां ॿाहिरि, ठीकु आहे। ईराबी चिठी राब्तो जो राब्ता। मेमूना ज़ारा चिठी नारो मतलब नाणो मतलब नाणो मतलब पैसा। अड्डा ठीकु आहे, राब्ता ठीकु आहे, ऐं ठाहिया ज़बरदस्त, देरो ज़बरदस्त, सवारी बहितरीन, मंडी बहितरीन। राफिया अब्बासी असांखे सभु जवाब ॾेई छॾिया मथां। आसफा भी हिकु जवाब ॾिनो आहे अॾा, ऐं अहिड़े नमूने सां ईराबी अॾा ऐं राब्ता जो जवाब ॾिनो आहे। आसफा असांखे वरी जवाब ॾिनो आहे। मोहम्मद असलम असांखे सभु जवाब मोकिलिया आहिनि, उहे जमा ऐं वाहिद समेत मोकिलिया अथई। रोशनी दाल असांखे सभु जा सभु जवाब मोकिलिया आहिनि, बहितरीन। सिंधू परवीन बि असांखे हाणे जवाब मोकिलणु शुरू करे छॾी आहे। एजाज़ अहमद शोरे असांखे जीअं जवाब मोकिलियो आहे, बहितरीन। तव्हांजा जवाब अचनि पिया।
अहिड़े नमूने सां जेतिरा तव्हांजो पार्टिसिपेशन वधीक हूंदी ओतिरो असांखे वधीक जेको आहे सो मज़ो ईंदो पढ़ाइण में। हाणे तव्हांजा जवाब बिल्कुलु दुरुस्त आहिनि, असांखे पंहिंजे तरफ़ां हिते ठाहियूं था जेका असांखे ख़बर पए त ही असांजा जवाब आहिनि। ठीकु आहे। अॾो जो अॾा, राब्तो जो राब्ता, ऐं ठाहियो जो ठाहिया। ठीकु आहे। देरो जेको आहे जम थींदो देरो वाहिद, सवारियों जो सवारी, मंडियों जो मंडी। हिन जा वाहिद ऐं जमा आहिनि जेके साम्हूं आहिनि। ज़हीर सोहू असांखे जवाब मोकिलिया आहिनि। अदास ज़हीर सोहू जो कॉन्टेक्ट नंबर मोकिलियो तव्हांखे। मुंहिंजो कॉन्टेक्ट नंबर मुंहिंजे फेसबुक पेज ते तव्हांखे मिली वेंदो, फेसबुक जे चैनल फेसबुक पेज ते मिली वेंदो ऐं यूट्यूब जे चैनल ते मिली वेंदो। बाक़ी इहे लेक्चर जेके आहिनि उहे SSDP जे पेज ते, SSDP जे चैनल ते सभु मौजूदु आहिनि। ठीकु आहे। हाणे असां वटि ॿी मश्क आहे, अॻियाड़ियूं पछाड़ियूं मिलाए नवां लफ़्ज़ ठाहे। मिसाल जे तौर ते हिक सां ॿ लफ़्ज़ हेठि 4 लफ़्ज़ हेठि ॾिना पिया आहिनि। पहिरियों त इहे लफ़्ज़ ॾिसो, अणहूंद, इन में अॻियाड़ी कहिड़ी आहे ऐं पछाड़ी कहिड़ी आहे उहो अव्हां ॿुधाईंदो। अक़लमंद में जेको आहे सो पछाड़ी कहिड़ी आहे, कुलछण में पछाड़ी कहिड़ी आहे ऐं अॻियाड़ी कहिड़ी आहे, राज़पो में पछाड़ी कहिड़ी आहे इहो पहिरियों ॿुधायो ऐं पोइ अहिड़ा 4 लफ़्ज़ अव्हां ॿिया ठाहे ॾेखारियो। नसीरुल्लाह जखरानी असांखे मोकिलियो आहे राब्ता, ज़हीर सोहू असांखे ठाहिया। पेन पन्नो आहे, सिर्फ़ पेन ॾियो। लफ़्ज़ असां ठाहींदा आहियूं नवां, अॻियाड़ियूं ऐं पछाड़ियूं मिलाए करे। उन्हनि लफ़्ज़नि में अव्हां जा ही असांजे साम्हूं पिया आहिनि अॻियाड़ी वारा लफ़्ज़ ऐं हिकिड़ा पछाड़ी वारा लफ़्ज़ ॿई आहिनि। ठीकु आहे। त इहे तोणे जो अणहूंद में जेको आहे सो अॻियाड़ी बि आहे पछाड़ी बि आहे, पर असांखे तव्हांजे मां सिर्फ़ु अॻियाड़ी कढी ॾेखारियो, कुलछण मां असांखे सिर्फ़ु अॻियाड़ी कढी ॾेखारियो। ठीकु आहे। राफ़िया अब्बासी असांखे जेको आहे सो अक़लमंद जो सेहतमंद। ठीकु आहे। ज़बरदस्त ज़बरदस्त बेहतरीन। इन में कहिड़ी जेको आहे सो आहे मंद लफ़्ज़ जेको पोयां आहे उहो इन में ज़ाहिर करे थो त इहो इन में पछाड़ी आहे। ठीकु आहे। राज़ हक़ीक़त पे बुनियादी लफ़्ज़ आहे, पोइ जेको आहे उन में पछाड़ी आहे, अण उन जी अॻियाड़ी आहे, कु उन जी पछाड़ी आहे। मोहम्मद असलम असांजे मोकिलिया आहिनि अण, कुल, मंद, पो। ज़बरदस्त बेहतरीन। असां अहिड़ा ई ॿिया लफ़्ज़ हिकु ॿियो ठाहियूं था जीअं असांखे ख़बर पए त अॻियाड़ी छा हूंदी आहे ऐं पछाड़ी छा हूंदी आहे। मिसाल जे तौर ते लफ़्ज़ असां वटि आहे, पहिरियों असां क्लियर कयूं था हिनखे ड्राइंग खे। अणहूंद ज़हीर सोहू चए थो राज़को ज़ाब्तो। अणहूंद जो असां हिकिड़ो ॿियो ठाहियूं था अण सां, उहो थियूं त कुझु ही हूंदो त ही अणॼाण। ठीकु आहे। कुलछण जो ॿियो असां चयूं था त कुपत कुपत। ठीकु आहे। अक़लमंद जो तव्हां मूंखे मोकिलियो, वरी असां मोकिलियूं था सेहतमंद। राज़पो, ज़ाब्तो ऐं हारपो। ठीकु आहे। इहे असांजो अॻियाड़ियुनि ऐं पछाड़ियुनि वारा लफ़्ज़ आहिनि जेके असां लिखूं था ठाहियूं था। अॻियाड़ियूं माना जेके बुनियादी लफ़्ज़ हूंदा आहिनि उन में बि हिकु अहिड़ी परवस सूरत या अॻियाड़ी मिलाए हिकु नओं लफ़्ज़ ठाहियो वेंदो आहे। असां हलियूं था अॻिते।
हाणे ॿियो मज़मून आहे गर्ल्स गाइड। मां हिन मां सवाल खणी वञा थो जेके तव्हां खां पोइ अॻिते हली कंदो रहंदुसि ड्यूरिंग दी लेक्चर। ये असां कंदासीं ॿारो जहिड़ी तरह तव्हां स्काउटिंग जे नाले ऐं उन जे कमनि खां त चङी तरह वाक़िफ़ आहे, तहिड़ी तरह गर्ल्स गाइड बि हूंदी आहे। स्काउट ऐं गर्ल्स गाइड जे ट्रेनिंग बिल्कुलु हिकु जहिड़ी हूंदी आहे। फ़र्क़ु सिर्फ़ु एतिरो आहे जो स्काउट में छोकिरा हूंदा आहिनि ऐं गर्ल्स गाइड में छोकिरियूं हूंदियूं आहिनि। ठीकु आहे त हाणे गर्ल्स गाइड में तो पंहिंजे नाले मां ई वाज़िह आहे त गर्ल्स माना छोकिरियूं, गाइड माना उन्हनि में जेको उन्हनि खे संभालियल हुजनि। अचो त तव्हांखे ॿुधायूं त गर्ल्स गाइड तंज़ीम कॾहिं वजूद में आई। हूअं त हीअ तंज़ीम ईस्वी 1911 में वजूद में आई हुई, पर बाक़ायदा तौर हीअ तंज़ीम पाकिस्तान ठहण जे 2 महीननि खां पोइ जॾहिं कायदे आज़म रहमतुल्लाह लाहौर आयो त हुन बेगम जी.ए. ख़ान खे गर्ल गाइड तंज़ीम जोड़ण लाइ चयो। उन सां गॾु पंहिंजी भेण मोहतरमा फातिमा जिन्ना खे बि उन कम में हिसो वठण लाइ चयनि। मोहतरमा फातिमा जिन्ना कराची मोटी अचण खां पोइ 29 दिसंबर 1947 ते औरतुनि जो हिकु इजलास घुरायो। 29 दिसंबर 1947 ते उन औरतुनि जो हिकिड़ो इजलास घुरायो। उन इजलास में गर्ल्स गाइड जे जोड़जक कई वई। अहिड़ी रीत ये तंज़ीम पाकिस्तान में दिसंबर ईस्वी 1947 में वजूद में आई। ये तंज़ीम निहायत कामयाबी सां तरक्की जूं मंज़िलूं माणींदी रही, जंहिंजो मुज़ाहिरो ईस्वी 1957 में लाहौर में थियो। उनमें तक़रीबन 1000 गर्ल्स गाइड शिरकत कई। बैनुल अक़वामी सतह जे हिक ॿी रैली 12 फरवरी ईस्वी 1961 में शाही किले लाहौर खां कढी वई, जंहिंमें लंडन जी मलिका एलिज़ाबेथ ऐं मोहतरमा फातिमा जिन्ना ख़िताब कयो। लंडन जी मलिका हीअ तंज़ीम ॾींहों ॾींहुं वधंदी वई। हिन जो कमु मुसीबत में फाथल माण्हुनि जी मदद करणु हो। इन ॻाल्हि जो मिसाल 1965 ऐं 1971 जी जंग में मिले थो, जंहिंमें न सिर्फ़ स्काउटनि पर गर्ल्स गाइड बेमुतासिरनि जी ख़िदमत ऐं मदद जो भरपूर मुज़ाहिरो कयो। इन वक़्तु हीअ तंज़ीम सिंध, पंजाब, ख़ैबर पख्तूनख्वा ऐं बलूचिस्तान सूबनि में कमु करे रही आहे। हिन तंज़ीम जो मक़सदु वतन जे छोकिरियुनि जी अहिड़ी तरबियत करणो आहे जीअं हू हर मुआशरे में बहितरीन शहरी बणिजी घरनि में ख़िदमत गुज़ार थी सघनि। न सिर्फ़ इहो पर हुनर सिखी हलाल रोज़ी बि कमाए सघनि। गर्ल्स गाइड जो मक़सदु सिर्फ़ इहो न हुयो त स्कूलनि में या जेको आहे सो ॿियनि हंधि उन्हनि खे जेको आहे सो ॾिनो वञे, पर उन्हनि में हुनरी महारत बि ॾिनी वेंदी आहे। उन्हनि खे जेको आहे सो पंहिंजे पाण में सिविल डिफेंस, पंहिंजो डिफेंस करणु सेखारियो वेंदो आहे त पंहिंजो पाण ते कीअं बचायो वञे, पंहिंजो बचाव कीअं कजे या ॿियनि खे कीअं बचाए सघिजे, ॿियनि खे बचाइण जा उपाउ कहिड़ा आहिनि, इहे सभु जा सभु गर्ल्स गाइड खे सेखारिया ऐं सम्झाया वेंदा। लॻभॻि अधु पुलिस वारनि जी जेका इन जी ट्रेनिंग हूंदी आहे, अहिड़े क़िस्म जी हिन ट्रेनिंग कराई वेंदी आहे, स्काउट खां बि ऐं गर्ल्स गाइड खां बि। ईस्वी 1989 में यूनेस्को तरफां पाकिस्तान गर्ल्स गाइड एसोसिएशन तंज़ीम खे नोमा नाले सां बैनुल अक़वामी एवार्ड मिलियो। जेकॾहिं का बि छोकिरी इन में को कारनामो सर अंजाम ॾींदी आहे त उनखे सदर पाकिस्तान जे तरफां गोल्ड मेडल ॾिनो वेंदो आहे। आलमी सतह ते स्काउट एसोसिएशन पारां पाकिस्तान गर्ल्स गाइड एसोसिएशन 2 भेरा ओलिविया एवार्ड भी हासिल करे चुकी आहे। हिन तंज़ीम जूं जेके छोकिरियूं पाणीअ में थींदड़ सरगर्मियुनि या हवाई जहाज उॾाइण जो शौक़ु रखनि थियूं, इन्हनि लाइ मेरीन्स स्काउट जो शोबो क़ाइमु कयो वियो आहे। हवाई जहाज वारो प्रोग्राम फंड न हुअण करे ईस्वी 1970 में बंदि थी वियो। गर्ल्स गाइड जी हर मेंबर खे संदसि तरबियत दौरान सभ खां पहिरीं कसम खणायो वेंदो आहे ऐं हूअ 3 आङुरियूं खणी चवंदी आहे त आऊं वाइदो थी करियां त आऊं अल्लाह ऐं पंहिंजे वतन पाकिस्तान जे क़ाइदनि ऐं कानूननि जी पाबंद रहंदसि ऐं इंसाननि जी मदद कंदसि ऐं पाकिस्तान में थींदड़ तरक्याती कमनि में हिस्सो वठंदसि।
ऐं गर्ल्स गाइड जे असूलनि ते अमल कंदी आहे। इहो कसम छोकिरियुनि जा खणायो वेंदो आहे त जीअं बहितरीन नमूने सां उहे पंहिंजो कार जेको कमु आहे सर अंजाम ॾेई सघनि। ॿारो गर्ल्स गाइड जा असूल या कानून कुझु हिन रीत आहिनि। गाइड जो वाइदो भरवसे जोॻो हुजे, गाइड ख़ुश मिज़ाज मिलनसार ऐं ॿी गाइड जी भेण हूंदी आहे। गाइड ॿियनि जो ख़्यालु रखंदी ऐं मदद कंदी आहे। गाइड फरमाबरदार हूंदी आहे। गाइड जानवरनि जी बि दोस्त हूंदी आहे। गाइड वक़्त जो सही इस्तेमालु कंदी आहे। गाइड किफ़ायत शुआर हूंदी आहे। गाइड हर हिक लाइ महिरबान हूंदी आहे। गाइड पंहिंजी सोच कोल ऐं अमल जी पाबंद हूंदी आहे। ठीकु आहे, इहे कुझु उन जा ज़ाब्ता ऐं कानून आहिनि जेके गर्ल्स गाइड जा हूंदा आहिनि। इन तंज़ीम जो चार्ट मौजूद जूनियर गाइड छाकाणि त गाइड जेके आहिनि का हिकिड़ी एज जी न पर उन्हनि मुख़्तलिफ़ कैटेगरी में या मुख़्तलिफ़ हिसनि में विराए हूंदियूं आहिनि। जूनियर गाइड 6 खां 11 सालनि ताईं, गाइड 11 सालनि खां 16 सालनि ताईं, सीनियर गाइड 16 सालनि खां 21 सालनि ताईं थींदी आहे। पाकिस्तान गर्ल्स गाइड एसोसिएशन जे नाले सां मशहूर आहे। हाणे इहो एब्रीवेशन जेको हिते ॾिनल आहे PGGA इनखे असांखे ज़हन में रखण करे असांखे ज़हन में रखणु घुरिजे त छा जो एब्रीवेशन आहे। इहो आहे पाकिस्तान गर्ल्स गाइड एसोसिएशन जे नाले सां मशहूर आहे। गर्ल्स गाइड जूनियर ऐं सीनियर तबक़नि में विराइजनि थियूं। 2010 ईस्वी मूजिबि पाकिस्तान में ॾींहों ॾींहुं गर्ल्स गाइड जो तादाद वधी रहियो आहे ऐं उन जो हेडक्वार्टर इस्लामाबाद में आहे। ॿारो असांखे घुरिजे त असीं बि गर्ल्स गाइड वांगुरु पंहिंजो पाण सां वाइदो करियूं ऐं पंहिंजे प्यारे वतन पाकिस्तान जी ख़िदमत करण लाइ हर वक़्तु तयारु रहूं। हाणे अव्हां खां सवाल आहे त गर्ल्स गाइड जो बुनियाद कहिड़े साल पियो? गर्ल्स गाइड जो बुनियाद कहिड़े साल पियो? ॿियो, पाकिस्तान में गर्ल्स गाइड जो बुनियाद कहिड़े साल में पियो? ॿियो त पाकिस्तान घणा भेरा ओलिविया अवार्ड हासिल कयो? आख़िरी सवाल, दुनिया जे उहा कहिड़ी मुल्क जी मलिका मोहतरमा फातिमा जिन्ना सां गॾिजी को मूंखे गर्ल्स गाइड खे ख़िताब कयो हुयो? ये 4 सवाल आहिनि जेका तव्हां असांखे राफिया अब्बासी जवाब ॾिनो आहे। असांखे सभ खां पहिरियों त 1911 में गर्ल्स गाइड जो बुनियाद पियो। बहितरीन गर्ल्स गाइड जो 1911 में बुनियाद पियो। बिल्कुल जबरदस्त। मोहम्मद असलम जवाब ॾिनो आहे 1911 में। पाकिस्तान में 1947 में बुनियाद पियो। बिल्कुल 1947 में पियो। महीनो कहिड़ो हुयो? कहिड़े महीने में बुनियाद पियो? मोहम्मद तैयब 1911, हिकु भेरो ओलिविया अवार्ड सादिया भट्टी। मोहम्मद असलम जो बरतानिया जी मलका दौरो कयो। उन मलका जो नालो छा हुयो? मां ॿुधायो आहे। रोशनी डाल क्वेश्चन नंबर 1 1911 जबरदस्त। सर कंहिं मुसीबत वक़्तु माण्हुनि जे बचाव ऐं बहाली लाइ कमु कहिड़ो इदारो आहे? उहे पाकिस्तान जा जेको आहे सिविल डिफेंस जा इदारा आहिनि, उहे कमु कंदा आहिनि, फलाही इदारा। ज़हीर साहू चए थो 2 दफ़ा गोल्ड मेडल। जबरदस्त। दिसंबर महीने मोहम्मद असलम बेहतरीन। मुजाहिद अली खाका चए थो क्वीन एलिज़ाबेथ जेको आहे फातिमा जिन्ना सां गॾिजी कयो। ज़हीर साहू चए थो इंग्लैंड जी मलका बिल्कुल। अब्दुल करीम चए थो ओलिविया 2 टाइम ओलिविया अवार्ड 2 दफ़ा मिलियो अथनि। बेहतरीन। असां हिकिड़ी ॿी मश्क आहे उन तरफ़ हलूं था। हेठि ॾिनल जुमलनि खे पढ़ी सही जवाब ते निशान लॻायो। अव्हांजे साम्हूं आहे जवाब, तव्हांजे साम्हूं आहिनि सॼा। स्काउट तंज़ीम जो बानी आहे। रोशनी डाल 29 दिसंबर 1947। बेहतरीन, जबरदस्त। गर्ल्स गाइड तंज़ीम जो बानी आहे। स्काउट तंज़ीम जो बानी आहे। गर्ल्स गाइड तंज़ीम जो बानी आहे। गर्ल्स गाइड आंगुरियूं मथे खणी वाइदो कंदी आहे। पाकिस्तान गर्ल्स गाइड एसोसिएशन के
ईस्वी 1999 में इनाम मिलियो यूनेस्को पारां, यूनिसेफ पारां, हुकूमत पाकिस्तान पारां। ठीक है, ये अवां जा जवाब आहिनि। क्वेश्चन ब दफ़ा उन में बेहतरीन तव्हां जा जवाब अचनि पिया। हाणे असां इंतज़ार में आहियूं त जेके नवां सवाल आहिनि उन मुताबिक़ कयो वञे। मोहम्मद असलम चए थो कायदे आज़म गर्ल्स गाइड स्काउट गाइड तंज़ीम जो बानी आहे। कायदे आज़म मोहतरमा फातिमा जिन्ना, 3 यूनेस्को। मोहम्मद अली जिन्ना असां वरी मूंखे लॻे थो वापसि वञिणो पवंदो उन ते ऐं ॾिसणो पवंदो वञी केरु आहे। ठीकु आहे ॿारो, स्काउट में गर्ल्स गाइड जो बानी जेको आहे स्काउट छो इते ॾिसो भला हाणे राफिया अब्बासी कायदे आज़म सिर्फ़ हुकुम जारी कयो हुयो। तव्हां सवाल ते गौर कयो, स्काउट तंज़ीम जो बानी आहे जॾहिं स्काउट जी तंज़ीम 1911 में स्काउट जी तंज़ीम जेका आहे उहा 1911 में थी आहे। गर्ल्स गाइड ऐं स्काउट जी तंज़ीम जेका आहे उहा 1911 में थी आहे। त उन जो बानी केरु आहे? कायदे आज़म मोहम्मद अली जिन्ना, लियाकत अली खान या सर लॉर्ड बेडन पावर। सादिया भट्टी चए थी क्वेश्चन नंबर 3 जो 3 बिल्कुल बेहतरीन। यूनेस्को गर्ल्स गाइड जी तफ़ान बिल्कुल ही पियो आहे असां साम्हूं। यूनेस्को ईस्वी 1999 यूनेस्को तरफां। ठीक है, असांजा जवाब तव्हां खे बार बार इन करे ॾेखारियूं था त जीअं कंहिं क़िस्म जी का बि मुश्किलात असां साम्हूं न अचे। गर्ल्स गाइड वक़्त जो पेश इस्तेमाल कंदी आहे। लॉर्ड पावल बेडन मुजाहिद लिखा की ज़बरदस्त। हाणे अव्हांजो जवाब समझ में अची वियो। सर लॉर्ड बेडन पावल स्काउट जो बानी उहो आहे। ठीक आहे, मां इन जे करे पोइ ते वियुमि त जीअं अव्हां उनखे वरी पढ़ो ऐं वरी सम्झी सघो त छा हुयो। गर्ल्स गाइड वक़्त जो देश इस्तेमाल कंदी आहे। गर्ल्स गाइड जा कौल ऐं फेल देश हूंदा आहिनि। जूनियर गर्ल्स गाइड सालन खां सालन ताईं हूंदी आहे। 1957 में लाहौर में देश गर्ल्स गाइड शिरकत कई। सादिया भट्टी सही। खाल सही सही इस्तेमाल में सही। मथे वञूं था असां त जीअं अव्हांखे जवाबनि में ॻोल्हण में सवलाई थिए, छाकाणि त इहे सभु गर्ल्स गाइड जे इन्हनि मथां। गाइड पंहिंजे सोच कौल ऐं अमल जी पाबंद हूंदी आहे। गाइड वक़्त जो सही इस्तेमाल कंदी आहे। गाइड ॿियनि जो ख़्याल रखंदी आहे, हिमत कंदी आहे। ठीक आहे, 1957 में उहा तक़रीबन हिकु जॻह शिरकत कई। बिन अक़वामी सतह ते हिकु ॿी उन में कई हुई। हाणे पोइ ॿुधाइजो मां ठीक आहे। गर्ल्स गाइड वक़्त 1957 में लाहौर में गाइड बेस्ट बेहतरीन। हाणे असां अची वियासीं हॉकी रांदि ते। अव्हांजा जवाब दुरुस्त ईंदा रहिया। असां बार बार मथे खणण जो मक़सदु इहो तव्हांजा बहितरीन न अची सघा। सही फर्क न 11 खां 16 मोहम्मद असलम बेहतरीन। हॉकी रांदि। हाणे असां हॉकी रांदि जे बारे में थोरो ॻाल्हायूं था, उन खां पोइ ख़तमु कंदासीं। रांदियुनि जो इंसानी ज़िंदगी सां निहायत वेझो लाॻापो आहे। रांदियूं जिस्मानी सेहत बेहतर करण सां गॾु ज़हनी अवसर फिक्र ऐं फ़हम ते वॾो असर कनि थियूं। ज़िंदा रहण लाइ सेहत जी ज़रूरत आहे, त वरी सेहत बरक़रार रखण लाइ चुरपुर वर्ज़िश या कसरत ज़रूरी आहे। इन लाइ आसान ऐं वणंदड़ ज़रियो रांदियूं आहिनि।
रांदि जिस्मानी सेहत ऐं ज़हनी अवसर लाइ एतिरी ज़रूरी आहे जेतिरो खाधो पाणी ऐं ऑक्सीजन वग़ैरह। रांदियुनि जो ज़िक्र अचे थो त ख़्याल में हिकदमि अवाम ऐं मक़बूल रांदियूं आॾो अचनि थियूं। अहिड़ियुनि रांदियुनि में क्रिकेट, फुटबॉल ऐं हॉकी शुमार कयूं वञनि थियूं। असां हिते हॉकी जो ज़िक्र कयूं था। हॉकी पाकिस्तान जी क़ौमी रांदि आहे। हिन रांदि जी तारीख़ निहायत यागाती आहे। हीअ रांदि ईरान वारनि शुरू कई हुई। उतां यूरोप पहुती। फ्रांस यूरोप जो पहिरियों मुल्क आहे जिते हॉकी खेॾी वई। उतां इंग्लिस्तान में राइज थी। अहिड़ी रीत अंग्रेज़नि 18वीं सदीअ जी इब्तिदा में नंढे खंड में हिन रांदि खे मुतारिफ़ करायो। अॻिते हली हीअ रांदि पाकिस्तान जी हिकु पसंदीदा रांदि बणिजी वई। हॉकी रांदि पहिरियों भेरो ईस्वी सन 1908 में ओलंपिक्स में शामिल कयो वियो। इब्तिदा में बरतानिया वटि चैंपियनशिप रही, पर ईस्वी 1928 में हिंदुस्तान जी टीम 1928 में हिंदुस्तान जी टीम हालैंड जे शहर एम्स्टर्डम में थियल रांदि में सोनो बिलो खटी। ईस्वी 1940 ताईं उहो एज़ाज़ पाण वटि रखियो। पाकिस्तान में हॉकी टीम पहिरियों भेरो ईस्वी 1948 में बैन अल-अक़वामी मुक़ाबलनि में शिरकत थी। अहिड़ी रीत मुल्की ऐं बैन अल-अक़वामी मुक़ाबलनि में हॉकी टीम खेॾंदी रही आहे। पाकिस्तान जी हॉकी टीम 2 भेरा ईस्वी 1962 ऐं ईस्वी 1999 में सोनो बिलो खटे आई। अहिड़ी तरह हीअ टीम मुल्की ऐं गैर मुल्की सतह ते कामयाबियूं हासिल कंदी रही आहे। इस्लाहुद्दीन, मुनव्वर ज़मान, मुनव्वर जूनियर, रशीद जूनियर, समीउल्लाह, शहनाज शेख, अख्तर रसूल, हसन सरदार ऐं कासिम ज़िया पाकिस्तानी रांदीगरनि में नुमायां रहिया आहिनि। हॉकी रांदि जी जोड़जक, कानून ऐं ज़ाब्ता हिन रीत आहिनि। हॉकी रांदि ॿिनि टीमुनि जे विच में खेॾी वेंदी आहे। हर टीम में 11 रांदीगर थियनि था। उन्हनि जूं जायूं या पोज़ीशन हिन नमूने हूंदी आहे। गोलकीपर, लेफ्ट फुल बैक, राइट फुल बैक, राइट हाफ, सेंटर हाफ, लेफ्ट हाफ, राइट आउट, राइट इन, सेंटर फॉरवर्ड, लेफ्ट आउट, लेफ्ट इन। साॻिया ई लॻभॻि उसूल आहिनि जेके फुटबॉल जा हूंदा आहिनि। ईस्वी 1900 में इंटरनेशनल हॉकी बोर्ड नाले सां हिकु इदारो क़ाइमु कयो वियो। कॾहिं करे वियो इदारो? ईस्वी 1900 में। अवां खां सवाल हिते थी सघे थो। इन इदारे रांदि जा क़ाइदा ऐं ज़ाब्ता तयारु कया। रांदि जी निगरानी 2 अहिड़ा माण्हू कंदा जेके रांदि जे क़ाइदनि ऐं ज़ाब्तनि बाबति पूरी ॼाण रखंदा हुजनि, जिन खे रेफरी कोटबो आहे। शुरूआत में उन्हनि खे महदूद इख्तियार ॾिना विया, पर आहिस्ते आहिस्ते उन्हनि जा इख्तियार वधंदा रहिया आहिनि। रेफरीअ जी ज़िमेवारी हूंदी आहे त ग़लती करण जी सूरत में उन रांदीगर खे तंबीह करे। जेकॾहिं साॻियो रांदीगर ॿियो भेरो ॼाणी वाणी का ग़लती करे या खांसि का वॾी ग़लती चुक थी वञे त रेफरी उन रांदीगर खे थोरे वक़्त लाइ मैदान खां ॿाहिरि खाइण मोकिले सघे थो। वॾी ऐं माफ़ी न करण जहिड़ी ग़लतीअ ते हू मैच मां ई ॿाहिरि थी सघे थो। हॉकीअ जे मैदान जी ड्रेग 160 मीटर ऐं वेकर 100 मीटर हूंदी आहे। इते इनखे मां हाईलाइट इन करे कयो आहे जो अक्सर सवाल ईंदो आहे, जनरल नॉलेज में ईंदो आहे त हॉकीअ जे मैदान जी ड्रेग केतिरी आहे। ठीक आहे, इन करे तव्हां महिरबानी करे इन खे कैप्चर करे रखी छॾियो पाण वटि। मैदान जे हिकु मुख़्तलिफ़ हिसनि खे उन सेंटीमीटर जी वेकरी पटीअ सां नुमायां कयो वेंदो आहे। गोल पोस्ट जी वेकर 3 ॾहाई 6 मीटर ऐं ड्रेग 2 ॾहाई 1 मीटर हूंदी आहे। गोल पोस्ट जो साम्हूं वारो हिसो खुलियल हूंदो आहे, जॾहिं त ॿिया पासा मज़बूत ॾियारीअ सां बंदि हूंदा आहिनि। रांदीगर में सिर्फ़ गोलकीपर खे टंगुनि ते पेड ॿधण ऐं हथनि ते दस्ताना, मथे ते हेलमेट पाइण जी इजाज़त हूंदी आहे। रांदीगर रांदि खेॾण जी जेका स्टिक इस्तेमालु कंदा आहिनि उन जो वज़न 18 खां 21 आउंस हूंदो आहे। हॉकीअ जो बाल जो रंग अछो हूंदो आहे। हॉकीअ जी रांदि 2 वक़फ़नि ते मुश्तमिल हूंदी आहे। हर वक़फ़े जो वक़्तु 35 मिंट हूंदो आहे। हिकु मैच खेॾण जे दौरान हिकु टीम खे वधि में वधि 4 रांदीगर तब्दील करण जी इजाज़त हूंदी आहे। पाकिस्तान में हॉकी रांदि एशियाई तर्ज़ ते खेॾी वेंदी हुई। उन तरीक़े मुताबिक़ रांदीगर हिक ॿिए खे नंढा नंढा पास ॾींदा हुआ ऐं तेज़ीअ सां रांदीगर विचां बाल ड्रोड़ाए ॿिए धुर जे गोल ते हमलो कंदा हुआ। इहा रांदि कुदरती गाह यानी छबर ते खेॾी बि हुई। अहिड़े नमूने रांदि यूरोपी मुल्कनि जी रांदीगरनि लाइ ॾुखियाईअ जो बाइस हुई। इन करे एशियाई स्टाइल वारी रांदि खे नाकाम करण लाइ यूरोपी टीमुनि
रांदि जा क़ाइदा ऐं ज़ाब्ता तब्दील कराया ऐं कुदरती गाह बदिरां मस्नूई गाह स्ट्रोटर्फ या पॉलीटर्फ ते खेॾणु शुरू करे छॾियो। नतीजे तौरु एशिया जी हॉकी खे वॾो नुक़सानु पहुतो ऐं हिन वक़्तु एशियाई हॉकी जा रांदीगर नए नमूने जी हॉकी नवनि क़ाइदनि ऐं ज़ाब्तनि ते खेॾण लाइ पुरज़म आहिनि। हीउ अव्हांजे हिकु आम ॼाण वारो मज़मून हो। इन जे करे रखिया आहिनि त जीअं अव्हां वटां को मज़मून रहिजी न वञे, इन करे सभु जा सभु मज़मून आहिनि। कुझु दिलचस्पी खां घटि रहिया आहिनि, कुझु दिलचस्पी जो महवर रहिया आहिनि। अगरि अव्हां जा जेके मैसेज ईंदा आहिनि इहे असांखे दिलचस्पी वठाईंदा आहिनि। हाणे पाकिस्तान जी हॉकी टीम पहिरियों भेरो बिन अक़वामी मुक़ाबलनि में कॾहिं शरीक थी? जवाबु अव्हां ॾींदो। हिकु मैच में टीम वधि में वधि रांदीगर तब्दील करे सघे थी। हॉकी रांदि में रांदीगरनि जो तादाद हूंदो आहे। ठीक है, गलत या सही ते निशान लगायो। हॉकी रांदि नंढे खंड पाक हिंद में 18वीं सदी में शुरू थी। यूरोप जो पहिरियों मुल्क हॉलैंड आहे जिते हॉकी रांदि शुरू थी। हॉकी जो पहिरियों चैंपियन मुल्क जर्मनी आहे। पाकिस्तान हॉकी जे बैन अक़वामी मुक़ाबलनि में 1945 खां शिरकत कई। इंटरनेशनल हॉकी बोर्ड 1960 में कायम कयो वियो। राफिया अब्बासी 1956, राफिया अब्बासी 4, राफिया अब्बासी 11 बेहतरीन जवाब अच्छा शुरू थी चुका आहिनि। जल्दी जल्दी ये आखिरी मश्क है, इन मश्क खां पोइ असां ख़त्म कंदासीं। मोहम्मद असलम जा जवाब अचणु शुरू थिया आहिनि, आया आहिनि। असां ॾिसूं था, चए थो 1948 ज़बरदस्त 4 ऐं 11 बिल्कुलु ज़बरदस्त। असां हाणे इनखे नोट कयूं था, ख़बर पइजी वेंदी त कहिड़ा जेको आहे सो इन में आहे। 1948 4 11 हॉकी रांदि नंढे खंड पाक हिंद में 18वीं सदी में शुरू थी। हाणे इन जा जवाब रोशनी डाल जा जवाब आहिनि ज़बरदस्त। ज़हीर सहू जा जवाब अची विया आहिनि ज़बरदस्त। ज़हीर सहू जो क्वेश्चन नंबर 6 जो 11 ज़बरदस्त बेहतरीन। मोहम्मद असलम जवाब आया आहिनि। मां हिकु दफ़ो ॿीहर मथे वञा थो, ऐं इन जवाबनि खे सही नमूने सां ॾिसो ऐं मूंखे वरी जवाब ॾियो। इन में जवाब पिया आहिनि तव्हांजा। हॉकी रांदि खे पहिरियों भेरो, ठीकु आहे, कहिड़ो मुल्क आहे? फ्रांस पहिरियों मुल्क आहे। ईरान में शुरू थी आहे, ठीकु आहे। उन खां पोइ हॉकी रांदि खे पहिरियों भेरो सन 1908 में ओलंपिक्स में शामिल कयो वियो। बर्तानिया फर्स्ट चैंपियनशिप रखी पाण वटि। 1928 में हिंदुस्तान जी टीम हॉलैंड जे शहर एम्स्टरडम में थियल रांदि में सोनो मेडल वठी ईस्वी 1940 ताईं एज़ाज़ पाण वटि रखियो। पाकिस्तान में हॉकी टीम ईस्वी 1948 में आई। पाकिस्तान हॉकी टीम 2 भेरा 1962 ऐं 1999 में रखी आहे। मां पोइ ते इन करे वियुमि त जीअं अव्हांखे जवाब ॻोल्हण में सवलाई थी। हाणे जवाब ॾिजो वरी। 1948 मोहम्मद असलम 4 11 2 जो रॉन्ग बिल्कुल। हाणे रोशनी दाल न हा ज़हीर रॉन्ग। 3 जो चए तो रॉन्ग। हॉकी जो चैंपियनशिप जमीन है रॉन्ग ज़बरदस्त। मोहम्मद तैयब जा हा न हा। पाकिस्तान जे बैन अक़वामी मुक़ाबले में 1975 खां शिरकत कई। पाकिस्तान हुयो ई कोन मोहम्मद तैयब 1945 में, त बैन अक़वामी मुक़ाबलनि में कीअं शिरकत कंदो? पाकिस्तान आज़ाद ही 1947 में थियो आहे।
ऐं हिते ॻाल्हि पियो करे पाकिस्तान हॉकी जी बैन अल-अक़वामी मुक़ाबलनि में 1945 खां शिरकत शुरू कई। ठीकु आहे, हाणे अव्हांखे जवाब अची वियो। हॉकी रांदि नंढे खंड पाक और हिंद में 18वीं सदी में शुरू थी। असां इन चवंदासीं न। ठीकु आहे, उन खां पोइ यूरोप जो पहिरियों मुल्क हॉलैंड आहे जिते हॉकी रांदि शुरू थी। इंग्लैंड पहिरियों मुल्क हुयो। ठीकु आहे। हॉकी जो पहिरियों चैंपियन मुल्क जर्मनी आहे। न, फ्रांस वाज द फर्स्ट। पाकिस्तान हॉकी जी बैन अल-अक़वामी मुक़ाबलनि में 1950 में शिरकत कई। न। इंटरनेशनल हॉकी बोर्ड 1960 में क़ाइमु कयो वियो। इंटरनेशनल हॉकी बोर्ड 1908 में क़ाइमु कयो वियो। ठीकु आहे। इंटरनेशनल हॉकी बोर्ड 1908 में क़ाइमु कयो वियो। इहो असांजो अॼोको लेक्चर जंहिंमें बुनियादी ॼाण हुई। तव्हां हिकु दफ़ो ॿीहर पिया आहिनि सॼा हिनखे पढ़ी सघो था, हिनखे ॾिसी सघो था। मां तव्हांखे वरी थो वञा। 1900 इदारो कयो वियो 1908 में। सॉरी, माज़रत मां पाण भुलिजी वियुमि। हिते पियो आहे। इंटरनेशनल हॉकी बोर्ड 1960 में क़ाइमु कयो वियो। किथे भुलिजी विया? ठीकु आहे, ॻोल्हे मूंखे तव्हां जवाब जो मूंखां पाण गुम थी वियो आहे। ठीकु आहे, इंशाल्लाह सुभाणे असां यानी कि सूमर ते असां बीहक जी निशानियुनि ते पढ़ंदासीं ऐं उन जे लाइ असां इंशाल्लाह तव्हांजी पार्टिसिपेशन तमामु ज़रूरु रहंदी। छाकाणि असांखे पहिरियों बीहक जी निशानियुनि खे पढ़ंदासीं, सम्झंदासीं ऐं उन खां पोइ असांजी मश्क सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मश्क हलंदी रहंदी। पहिरियों बीहक जी निशानियुनि ते असां पढ़ंदासीं पहिरियां 5 मिंट 10 मिंट। उन खां पोइ छाकाणि त बीहक जी निशानियुनि खे असां सम्झी वेंदासीं पहिरियों, त उन खां पोइ असांजो कमु हूंदो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मश्क ते, ऐं हर ॿी स्लाइड में असांजी मश्क हूंदी। अल्लाह हाफ़िज़।